भलायकी सेवेक आधुनिक करपाक 10 नव्यो रुग्णवाहिका आणि 108 सेवा सोमारा राज्यात दाखल जाल्यात। मुखेलमंत्री मनोहर पर्रीकार आणि भलायकी मंत्री विश्वजीत राणे हांच्या हजेरीत मुखेलमंत्र्याच्या सरकारी रावपी सुवातेर रुग्णवाहिकाचे लोकार्पण जाले। अशाच प्रकारच्यो 7 रुग्णवाहिका रोखड्योच 108 च्या सेवेत दाखल जावपाच्यो आसात। तशेंच 20 दुचाकी रुग्णवाहिका सेवाय उपलब्ध करून दितले म्हण भलायकी मंत्री विश्वजीत राणे उलयला। आर्डिक्स गोवा खातीर पणजेच्यान संजय मोनोली। ॲम्ब्युलन्सीसचे नवे फ्लीट्स इंट्रोड्यूस करपाक आयज जायरातींचे उल्लेख केला आणि हे फक्त मुख्यमंत्रीचे सहकार्यान आयज 108 ॲम्ब्युलन्स न्यू फ्लीट हाडपाचो आमी प्रयत्न केला। 10 ॲम्ब्युलन्सीस आयज इनॉग्रेट जाता। ऑगस्ट म्हयन्यान मुख्यमंत्रीचे हस्ते 25 आमचे मोटरसायकल ॲम्ब्युलन्सीस आणि एक 7 एडवान्स लायफ सेविंग सिस्टम आमी इंट्रोड्यूस करतले। आणि हे सगळे तुमकां सांगूंक सोदता की इतले फास्ट जाल्ले आसा फक्त मुख्यमंत्रीचे आमकां गायडन्स आणि सहकार्यान। आणि मेन म्हणजे कितें आसा की कार्डियक ॲम्ब्युलन्सीस आमच्या एक CSRचे अंडर आमकां गावल्या आणि ह्या ॲम्ब्युलन्सान 24 वरां डॉक्टर उपलब्ध आसतलो आणि 6 लोकेशनां एक पणजी धरून 6 लोकेशनान आमी ते इंट्रोड्यूस करतले इन द मंथ ऑफ सप्टेंबर। बरेचशे कितें आसता कार्डियक फर्स्ट 1 hour गोल्डन अवर, हाफ एन अवर गोल्डन अवर म्हणटा पळय त्यो 6 लोकेशनाचेर प्लेस्ड आसतल्यो। दॅट वील हॅपन इन सप्टेंबर ऑक्टोबर। ऑगस्ट 15 तारखेपर्यंत आमचे ॲम्ब्युलन्सीस रेडी आसतल्यो, पण एक ऑगस्टान इलेक्शनचे कोड असल्या कारणान तेजे उपरांत मुख्यमंत्रीचे हस्ते आमी ते सगळे लॉन्च करतले विथ द लोकेशन्स। आणि दुसरी गोष्ट GPRS सगळी कडेन ॲम्ब्युलन्सान ॲक्टिवेट जाल्ले आसा, म्हणजे आमकां थंयचे 108चे कॉल सेंटरान बसून आमकां सगळे मॉनिटर आमी सिस्टमॅटीक करू शकता डॅशबोर्डच्या माध्यमांतल्यान। वी आर मॉनिटरिंग द रिस्पॉन्स टायम। स्टाफ दॅट इज गोईंग ओवर अ सर्टन अमाउंट ऑफ टायम is being questioned. If we find there is some mischief, because this mischief used to be played in the past, where a person used to suddenly switch off the phone, mobile used to not be accessible, suddenly we find this fellow is deliberately playing truant, not attending, such people are being terminated. There is no question of union here. This is a hire and fire service. This is a serious service to save lives and we want total discipline. So there is no इथं वशिलेबाजी कोणाला लावायचं नोकरीला, it is under her. Whoever they put, they will put. Whoever they want to terminate, they will terminate. Ultimately, we are playing with people's lives.